रानी तोर भतार मर जा तोर मांग धो जा रे रानी तोरे भतार मर जा रे रानी अरे भतार चबावनी रे भोसड़ी अरे काहे दिन दुनिया पर लड़ो बक्सर रे अरे रहुआ तो चुप रही रहुआ नहीं मन रहती त रानी हमरा लाग रानी केकरा कहता है ई कहते से भौजाई के बोलते से अरे वाह भौजाई की बोलबा ना आई तो रानी तर मत मार ले बिया रानी तो फिर रानी कह दे ई मत भूलो कि हमर भौजाई है भौजी तू चुप रह अरे बा निकल तू जला जो काहे तोनी के अपने में लड़ा तो बताओ संता गांव घर जाई तो का कहि सब कुछ हंसबे न करी अरे रहुआ त हमरा ले दूरे रही ओइ जगह एगो हमी लोग नहीं हो रहुआ के हमारा के एक खूब बोलत रही ओकर त पक्ष लेत रही ओकरे कब रखी हम चलनी अपना नई घर ना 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 गांव में मत जा हम उंगरा के समझा दे हम कि तू हमारा मेहरारू से मत लगी हो अभी रहुआ ओकरा के समझाई के कहतनी जब तक ओकरा के ना मारम तब तक हम ना खाना खाइम ना पानी पियम ठीक बा नु अच्छा ठीक बाटे कैसे आज ठेन पसा के उंगरा के मारिए दे हम ठीक बा जा खाना खा लो ठीक बा काहे हो काहे तू ओकरा फोन टोन छोड़ता हूं हम काहे के बबुआ जो ओकरा पोन टोन छोड़ जाए ना तैन तू होश में रह तारा बारे में जानते बाऊ ई कैसे बोलत रहो बताई कैसे बोलता बताई देते अरे मैं बताओ जवन देवर कंपोज पल के बड़ कइनी आज उहे देवर मेहरानू के बकावला में हमारा के मारत माई रे माई